गाड़ी ह। हे भगवान, साइड लगा लेथों। काला बोलों? हाँ। गाड़ी भी अभी बंद है। हेलो। ए रोगहा। हेलो। कइसे करथे? अइसे लगत नहीं नंगत कुछ। हेलो। हाँ, काय बोलेस वो? मैं हा कथों। हाँ। कतना देर ले तोला का का बोले हों, ते नहीं सुनेस ते हा? नहीं, नहीं, कहीं नहीं जानों मैं तो। मैं तोला केहेंव रोगहा। आय? रोगहा। काय केहेस? रोगहा। सुन ना पगली, मैं ह ना तोर से मया करथों। मया करथों? तोर थोथना ल देखे। तोर घर भाई बहिनी नहीं है? आई, मोर गाड़ी अब बंद हो गे कहिके मैं एक खड़े हों, तोला हेल्प मांगत हों। अउ देख, तोर वजह से वहाँ देख कतना जाम लगे, यहाँ देख, देख कतना जाम लगे तेला। हैं? तोर वजह से देख पूरा जाम लगे पड़े हे कन। जात हों, जात हों। दिखत नहीं है? माँ कसम भाई, वो टूरी ले एकदम मैं भर के मया करथों, फिर कोन जनी टूरी ह मोला पसंद ही नहीं करे। का करों, का नहीं करों, साले मोर दिमाग ह ना, ये टूरी ल देख के ना एकदम बौरा गे हे। अब कुछ भी हो जाए, फिर मोर साले समझ में नहीं आत हे। चल भला। अरे सुन ना भाई। हाँ भैया। कहाँ गे रहेस भाई? अरे भैंसी ल तो चरात हों दे गा। अरे सुन तो, एक ठो बात रहिस यार। बता ना। मैं जेन टूरी ल ना, हाँ, मैं पसंद करथों ना, हाँ, वो टूरी मोला मार पीट के भगा देथे भाई। अरे मैं का बताऊं, आज के बाद ना रोड में, हाँ, चारों तरफ जाम लग गे रहिस हे, जाम लग गे रहिस हे। हाँ। हैं? टूरी मोला इतना मारिस, इतना मारिस। अउ सुन ना भाई, हाँ, बता ना भैया। वो टूरी ल मैं घेर में लांव ते कइसे लांव? त सुन ना। हाँ, बता ना। कोई बने असन कोई बैगा वैगा हवे यार? याद कर, याद कर, बने असन बैद गुनिया जो फूंक झार करथे, सब काम ला सफल हो जाए वाले कोई बैगा हे? खर्चा लगही त लगही, मैं दुहूं ना भाई। हवय भैया। हाँ। लेकिन ओकर घर जाए ल पड़ही। त चल ना यार, चल ना भाई। हैं? चल यार, चल भाई, चल रे। देखबे करो। हाँ, चल ना, चल ना। चल त फिर। चल त, चल। खर्चा पानी घलो लेथे हो ना? अरे मोरो, अइसने लफड़ा हे। हाँ। वो झन टूरी के ना महूं मया करथों अब्बड़ भक्कम टाइप के। अइसे का? हाँ। हाँ। लेकिन वो मोला भाव नहीं दे, अउ, हाँ, एकदम रात दिन ना गारी गिला देत रहिथे, जब भी ओकर कने गोठियाथों ना, हाँ। त गारी गिला देत रहिथे वो। हाँ। यही तो परेशान हों, कइसे वो मोर कना सेटिंग होही, समझ नहीं आत मोला। अइसे का? हाँ। तो मोला अइसे लगथे यार, हाँ, बता ना। जस हाल मोर, वस हाल तोरो हे, तइसे लगथे। अब चल ना, अब कइसे करबो? बैगा कर कहाथस नहीं, हाँ। सब समस्या के हल उही करही। हाँ। अरे कुछ भी लग जाए, हाँ। लेकिन साले पइसा कौड़ी लगही ना, हाँ, हाँ। मैं तो खर्चा करे बर जतना कहिबे ओतना कर दूं भाई। हाँ, अउ तैयार हे? देखथन। तैयार हे? हाँ, हाँ। हाँ? अब तोरे पीछ लग गे महूं भैया। त खर्चा करबे नहीं बे? बनाबो मिल के। अरे काबर बनाबो? तैं करबे नहीं तोर तरफ से? मोर तरफ से मैं अपन करूं, तैं अपन करबे। त उही ला पूछत रहेंव। हाँ। चल जल्दी चल। इधर दा, वो दे दोही टूरी हरे भैया। हाँ? मैं बात करके देखांव का ओकर कना? जा भाई जा, बात करके देख। चल ना। नहीं, तैं जा न, मैं खड़े हूँ। हाँ, जा ना, जा ना। जात हंव मैं। ए, सुन ना वो। का होगे? तैं मोर भैंसी ल देखे हस का वो? मैं तोर भैंसी ल का जानहूं गा? हैं? मैं तोर भैंसी ल का जानहूं? तुंहरे घर डहर तो गे रिहिस चरत चरत वो। ना गा, तैं मोर रस्ता में देखथस त छेड़थस का हे? तोर से मया करथंव बही अब्बड़ हो। मैं तो तोला नहीं करंव ना। अइसना मत बोल बही, असन देखे तालाब में कूद के मर जाहूं मैं, बतात हंव। अरे, कूदना हे जाके नदी में कूद ना, कोनो बढ़िया समुद्र में। ये तो गड्ढा ही नहीं है, मैं माँ कसम, मोर छाती फाटे कस लगे लगिस बही। तो कइसे गोठियाथस? तो कइसना गोठियाहूं? अब्बड़ मया करथंव मैं तोर से, जाने। एक ठन बात बताऊं? बता ना। प्यार एक झन के करे से नहीं हो। त? प्यार दोनों तरफ से होथे, समझे पगला? सही में? सुन ना वो। हाँ, बता। मोला ना तोर से एक बात बोलना हे वो। हाँ, बोल। I love you. सुन ना रे, एक ठन बात बताऊं? बता ना। मोला तोर से एक ठन बात बोलना हे। बता ना, बता। बोलो। रोगहा, बेर्रा, भड़ुआ नहीं तो। समझ में नहीं आथे जब मैं नहीं कहिथंव त। अइसे काय गारी देथस तैं वो? चुपचाप जा एमेर ले, मोला जान दे अपन रस्ता, साइड हो, साइड हो एमेर ले। रोगहा नहीं तो तोर मुंह में किरवा परे। वाह रे बेटा, ले चला, चला, चला। ये भाई, बता ना। माँ कसम यार, जइसन समस्या तोर हवे, उसनो समस्या मोरो हवे। हाँ। अरे चल, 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 बैगा कर चल, दोनों के समस्या पूछ ले। भैया कइसे गारी देथे, हाँ, भाई, यार, सेम टू सेम यार। बम बाबा लहरी बम फट फट फट, हाँ, फुट फट, बम। सुने सा चेला? हाँ। मैं हा हिमालय पर्वत में हाँ। गे रहेंव, हाँ। तपस्या करे बर। ओती ले जब तपस्या करना चालू करे हंव चेला। हाँ। त मोला जोर से बहिर लगिस। हाँ। त लोटा ल धर के आ गे हंव। हाँ। ओकर बाद से आज तक यहाँ से कहीं हिले नहीं हंव। और ये पीपल के पेड़ के नीचे में, हाँ, तपस्या में लीन हंव। हाँ। कोई तो आथे का, आवाज आवत हे। अरे यार, सुन ना। हाँ, बता ना। अरे, कतिक धुरिहा जाबो यार, एकदम गोड़ हाथ पिरा गे रेंगत रेंगत बइगा घर। ओ दे बइठे भैया, ओ दे दे, दिखत हे? अरे। हाँ, वही हरे, वही हे। वही? गोड़ का धुरिहा में आवे, हाँ, चल तो। वही बइगा, बइगा का आश्रम वही हे? हाँ, अरे हाँ। चल, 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 जल्दी चल रे भैया, ले चल तो, चल तो। बइगा महाराज, बइगा महाराज, पाँव परत हंव महाराज। तथास्तु। बोल बेटा, का परेशानी हे तोला? बइगा महाराज, बहुत बड़े समस्या में पड़े हंव बइगा महाराज। फट। बताओं महाराज? बताओ। का हे महाराज, जेन टूरी ल मैं चाहथों ना, जेन लड़की ल मैं पसंद करथों, मोला रोगहा, भड़वा, किरहा करके मार के भगा देथे। वो कइसे मोर गेर में आही, बइगा महाराज? बताओ महाराज। संकट तो बहुत बड़े हे बेटा। हाय। ओकर समाधान करना पड़ही। बताओ बइगा महाराज। तोर का परेशानी हे बेटा? मोरो ही समस्या हे महाराज, जेन टूरी ल मैं पसंद करथंव नहीं, वो ह मोला बेर्रा भड़ुआ कहिके गारी देथे महाराज। मोरो समस्या ल हल कर दे महाराज। हो जाहे, हो जाहे। कहत लागे लोटा बाबा। लोटा बाबा हे। बाबा, का करे लगही बाबा? सब ठीक हो जाही। आप मन ला। हाँ। बधिया के तेल। बधिया के तेल? हाँ बाबा, उपलब्ध हो जाही वो, हाँ। झोला म धर के लाबे। अइसे का? हाँ बइगा महाराज, अउ काय करे लगही? तें रे बाबू। बता ना बाबा। ओम क्लीम क्लीम फट फट। तें बाबू। हाँ, बता बाबा। खैरा बोकरा लाबे। खैरा बोकरा बाबा। हाँ। आ जाही बाबा। आ जाही ना? खैरा बोकरा आ जाही ना? आ जाही बाबा। फेर ओकर ले का होही बाबा? ओकर ले तोर समस्या के समाधान होही। सही मा? हाँ। तो जय हो बाबा। तथास्तु। हमारा लोटा वाला बाबा। जय हो। जय हो। महंत है। बाबा। हाँ। मोर समस्या के बारे में कुछ बताओ बाबा। कोई अइसे मोला दवा देव, जेला खांव अउ मैं गायब हो जांव बाबा। कतना पढ़े लिखे हस बेटा? मैं पढ़े लिखे नहीं हंव बाबा। अउ तेहा? मैं 10वीं पास हंव बाबा। अइसे? हाँ। आ तो। अरे भोंदवा, आज तक अइसे कोई जड़ी बूटी आहे तेमे मैं एला बना के दूं? हाँ, समझ गयो बाबा, मैं समझ गयो। खुश रहो। हो जाही बाबा। हो जाएगा, आपके मित्र को समझा दिए हैं। खुश रहो, तथास्तु। बाबा। बेटा, तोर समस्या के समाधान ला करत हंव मैं। कर दे बाबा। मैं हा अमेजन के जंगल में जाके हंडी बीज वाला दवाई लाय हंव। दे दे बाबा। हाँ, तोला बाबू समझा रहे हंव ना? हाँ, समझ गयो बाबा। पढ़े लिखे हस ना? हाँ, हाँ। चला। हाँ। दवाई लाओ। हाँ। ओम क्लीम क्लीम काली चंडी वाले जाए खाली का। ले बेटा, लेकिन हाँ। एकर खासियत ये हे बोल बाबा। कि जब हाँ। तें हाँ। अपन मयारू ला देखबे, टूरी ला। तब हाँ। ए दवाई के सेवन करबे बेटा। तहन मैं गायब हो जाऊँ हाँ, बाबा। गायब हो जाबे। बाबा, बाबा। गायब हो जाही। बाबा। तथास्तु, तथास्तु। निकला बाबा। क्लीम, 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 बाबा। हट। ठीक है, ठीक है। सदा कल्याण भव। ओम क्लीम, क्लीम। अरे चेला, हाँ। आज तक कोई दवाई अइसे सुने जेला खाए के बाद आदमी ह गायब हो जाए? मैं तो नहीं सुने हंव। जान साला। जा, जा। अड़हा के अड़हा रही। हाँ। चल, चल, हट। हाँ। सुन ना भाई। ना भैया। अब रहा ना, वो टूरी मन तो आतेच होही। हाँ, हाँ, ओकर टाइम हो गे, अतरी जानो मन घूमे फिरे बर आथे। आथे, आथे। त सुन ना, हाँ। ये दवाई मैं खात हंव, हाँ। एला रे, हाँ, हाँ, अउ मैं गायब होथों नहीं हों, तेला ते बताबे भाई। हाँ, हाँ, खा लो रे। हाँ। ए भाई। हाँ भैया। मैं दिखत ते नहीं दिखत रे? त कथी बर हस गा? अरे, अभी मैं दिखत ते नहीं दिखत रे? नहीं दिखत हस भैया। अभी बने देख ना, पलट के देख ना बे। नहीं दिखत तो हस गा, कथी बर हस गा? नहीं, सही बता, मैं दिखत तो नहीं दिखत हस? हैं? नहीं। कथी बर हस गा, मारत हस गा? अरे, मैं दिखबे नहीं करा तोला, सही नहीं दिखत रे? नहीं दिखत हस, दाई किरिया गा। बे, साले हाथ में खड़े हो बे। ए भाई, वास्तव में यार। अरे चुप तो बे। बता ना। वास्तव में भाई, ये दवाई में इतना खासियत है। हाँ। हैं? चल ना, वो टूरी कर चलना चाहिए, तो मजा आ जाही भाई। हाँ, हाँ। सही नहीं दिखो ना। कथी बात का मोला दिखबे नहीं करत, मोर हाथ अबे, लगना का? अबे, अंधरा साले इधर खड़े हो रे। अब दिखिस रे? हाँ, दिखिस रे यार। अरे चल, चल। अरे चल, चल, मैं समझा दूँ बेटा। अभी, ये भाई। हाँ भैया। अरे वो दे, टूरी आवत हे भाई। हाँ भैया, आत हे गा। त सुन ना। हाँ, बता ना। त इही कर खड़े रहिबे त मोर संग जाबे? त मैं तो मोर हाथ धरे धरे लेके जाहूँ, असन फिर का चीज बर जाहूँ मैं ओकर तीर म गा? ऐसे का? त? जाबे त चल, कोई चोट नहीं, नहीं, अरे मोर कर तो इलाज हवे यार, दवाई हे। तैं जा ना भैया। ऐसे का? हाँ। ले त, मैं देखत हूँ मेले, ठीक? देखत हस? हाँ, मैं जात हूँ टूरी कर। हाँ, मैं टूरी ल देखत हूँ। हाँ, ले ली। हाँ, हाँ। अरे दादा रे, टूरी त आगे हे, हाथ खा ले थोला। अरे मेरी डार्लिंग, सुन ना, मैं दिखत हों का? अब दिखत हों का? अरे हाय रे मोर गुलाब जामुन, ये अब दिखत हों का? अरे कैसे करथस? रोगहा कचर के। ए दाई, ए दाई, नहीं। ए दादा। मार, दिखत हों, दिखत हों। मैं सही में तोला दिखत हों। मोर आँखी अंधी हे का? दिखाई नहीं दे। अब दिखत हों का? नहीं, तैं नजर से नजर मिला। अब सुन ना, मैं तोर पोटारत ते दिखत हे का? ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दाई, ये दादा, ये दाई, ये दादा। निंगा बैलर समझे हे। हो गे, हो गे, ये दादा, ये दाई, ये दाई, ये दाई, भाग रहा है ये दादा। अबे रोगहा, बताहूँ, मार दिखत हों नहीं, दिखत हों नहीं, पूरा सत्यानाश करके रख दिस। यहाँ मोबाइल तक रोगहा गिर जावत हे। साले, गायब होके दवाई मांगत रहिस हे, अब पता चलिस होही बेटा। संगवारी हो, दुनिया में सबसे बड़ा प्रेम सच्चा प्रेम होथे। एकर से बढ़ के कोई प्रेम नहीं है, ना कोनो मोहनी काम आए, ना ही कोनो दवाई काम आए।